बजाए? ताली बजाहू तभी तो मजा आही ना। कैसे जी सर? जी, जी, जी। कुछ बात हे। देख, मोर डहर के मन तो एकदम मस्त हे, तोर डहर के पूरा सुस्त हे लगत हे। एमन मस्त हे, बिचारी मन ऊँघावत पुष्पा। नहीं ऊँघाते। ये हमर लक्ष्मी साहू काका पार्षद हे। हाँ। 100 रुपया दे, दोनों कोई बांट लुहू गा कहिके। अच्छा। वो देख ना, वो ऊँघावत हो दे। नहीं ऊँघाते, देख ले नहीं ते। हमर मन डहर के देख, फुल चार्जिंग हे। अच्छा, ठीक हे ना, पता चल जाए, पता चल जाए। पता चला, चल, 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 कैसे पता चला देते? देखो, हार जीत लगाथे ना, तो हराना नहीं है, ठीक है? एक बार जयकारा लगाहू तो दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाहू ना। बोलो दुर्गा मैया की। हाँ, बने तो लागत हे। ए डहर के मन ला देखबे पुष्पा। हाँ। भाई, इज्जत के सवाल हे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। एला कहिथे आवाज पुष्पा। नहीं, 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 पूरा सुस्त हे। नहीं हे? नहीं हे। एक बात बता मोला। हाँ। तोला कोन आय ल किहिस हे मेर एकदम मटर मटर ए मन ला देखत आ खड़े हस? ता? ता का कहिथस? ए मन ला काबर देखत हस ते, मोला देख ना वो। अच्छा। ता? तोला काबर देखूं? मोला नहीं देखस? नहीं। माँ कसम, ते अब्बड़ सुग्घर देखथस, मैं तुहिच ला देखथंव रे पगली। अच्छा। कि मुस्कुराना तो लड़कियों की अदा है। अच्छा। कि मुस्कुराना तो लड़कियों की अदा है, और जो कोई इस मुस्कुराहट को प्यार समझे, वो सबसे बड़ा गधा है, सबसे बड़ा गधा है। भाई, मुस्कुराही त का समझहू जी? चार्जिंग चढ़त हे। अरे नशे को बंदर मत समझो, नमकीन समझ कर चख लूंगा। अच्छा। नशे को बंदर मत समझो, नमकीन समझ कर चख लूंगा। हाँ। और ज्यादा इठलाओगी तो दुल्हन बना के तिफरा में ही रख लूंगा। कि चांदनी चांद के कच्चे कच्चे, अच्छा। कि चांदनी चांद के कच्चे कच्चे, एक आप ही नहीं परमेश्वर सर जी, एक आप ही नहीं परमेश्वर सर जी, हम लड़कियों के पीछे तो पागल हो गए हैं, कितने अच्छे अच्छे। क्या बात, क्या बात। ऐसे बात हे पुष्पा। हाँ। कति ले का बात के आवाज आथे? मत करो अपने इस हुस्न पे घमंड, ये चार दिन की मस्ती है। अच्छा। मत करो अपने इस हुस्न पे घमंड पुष्पा, हाँ। ये चार दिन की मस्ती है। और ये चांद सा चेहरा तब तक है जब तक फेयर लवली सस्ती है। ओ, कि मुझे नादान मत समझना, मैं, अच्छा, सब कुछ समझती हूँ। हाँ, कि हाँ। मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तुझ जैसे छिछोरे को ना अपने जेब में रखती हूँ, अपने जेब में रखती हूँ। मोला जेब में रखहूं कहिथे भाई, ये झूठ बोलत हे, सही बोलत हे, तेला देख लो। झूठ हे ना, एकदम झूठ हे। अब ओकर सोच लो, जेब कतका बड़े होही, मैं हमा जाहूं जी। कुछ बोलना आता है तो बोल के दिखाओ पुष्पा। हाँ। कुछ बोलना आता है तो बोल के दिखाओ। हाँ। अरे जेब कतका बड़े हे तेला खोल के तो दिखाओ। अच्छा। एक माँ जिस बेटे को 20 साल में जेंटल बनाती है, अच्छा। एक माँ जिस बेटे को 20 साल में जेंटल बनाती है, एक लड़की उसे 20 मिनट में मेंटल बनाती है, 20 मिनट में मेंटल बनाती है। हमन तो उहीच में ज्यादा फंस जाथन, कैसे जी? अरे नहाना है तो बीच दरिया में आओ पुष्पा, किनारों में क्या रखा है? अच्छा। नहाना है तो बीच दरिया में आओ, किनारों में क्या रखा है? प्यार करना है तो बाहों में आओ, इशारों में क्या रखा है? ओ, मैं तरिया के नहैया राजा, हाँ? मैं डबरी म नहाय लेतेंव। मैं तरिया के नहैया राजा, मैं डबरी म नहाय लेतेंव। अउ तोला बिहाय से पहिली कोनो बुढ़वा ला नइ बिहाय लेतेंव। लक्ष्मी काका, तोरेच बर जाहूं कहत हे। लक्ष्मी काका तैयार हे। सुन ना पुष्पा, जब झउहा म गोबर नइ हे त फेंकथच काबर वो? हाँ। जब झउहा म गोबर नइ हे त फेंकथच काबर वो? हाँ। अउ जब तोर मोर लटर पटर नइ हे त देखथच काबर? अच्छा, कि छम छम करके आऊंगी और छम छम करके चली जाऊंगी। अच्छा। कि छम छम करके आऊंगी और छम छम करके चली जाऊंगी। आप रखना हाथों में मंगलसूत्र और मैं चली जाऊंगी राखी बांधकर, मैं चली जाऊंगी राखी बांधकर। यहाँ देख तो हमर बहिनी अब्बड़ खुश हो गे। मतलब मोला भैया कहि दिस। अउ तुमन सोच ला भाई, एकर भैया बरोबर दिखथंव का? बिल्कुल नहीं दिखंव ना जी। जवाब दिया जाए, जो सुर बेसुरा हो वो गवैया हो नहीं सकता। अच्छा। जो सुर बेसुरा हो पुष्पा, वो गवैया हो नहीं सकता। जो डूबने से डरे वो खेवैया हो नहीं सकता। आप सब कुछ समझती हैं पुष्पा जी, इतना हैंडसम लड़का आपका भैया हो नहीं सकता। अच्छा, कि मेरे प्यार के चक्कर में मत पड़, एक दिन बहुत पछताएगा। कि मेरे प्यार के चक्कर में मत पड़, एक दिन बहुत पछताएगा। मेरे घर के आगे छोले भटूरे की दुकान लगाएगा, छोले भटूरे की दुकान लगाएगा। अच्छा, हाँ। एक दिन तोर मांग ला महीं सजाहूं पुष्पा। अच्छा। एक दिन तोर मांग ला महीं सजाहूं, अउ उही भटूरा के दुकान में तोला बर्तन मंजवाहूं। ओहो। त हो गया। चलिए, एक बार जोरदार ताली बजना चाहिए।